हाँ, ओकर एके झन बेटी, ओकर नाम रहय फगनी। वो माला नहीं कहा, वो नहीं कहा। वो फगनी नाम होय तेकर पाँव परत हे, है नी? हाँ, तुम्हाला नहीं कहा, वो कथा में हवे उसमें, है नी? एक झन के नाम रहय फगनी, ओकर माँ कहय गा, ये दे नी कर डारते बेटी, नी करन तो, ओकर आदत पर करे, करे बर, लेकिन उसने कहा, नी करन तो कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे भात ला नी खा डारते यार, नी खान तो कहे। अउ लाल भाजी चुरी तहन धमका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो आदत पर गे, ओकर सज्ञान हो गे, अब लड़का देखे बर आ गे गा, फलदान हो गे, फलदान हो गे, दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, इतवार के मय, सम्मार के बरात, अब बरात ले दूल्हा, अब दूल्हा ही टिकान मिकान होई, तब आखिरी में सास ह समझाथे, है नी, कहे लगे, बाबू, आ तो आ। काय दई? अइसे कहा। ओ, है नी, फगनी के दई बताइस, अपन दमांद ला, देख बेटा, सबो आदत ह एकर ठीक हे, एके ठन आदत खराब हे कि, अउ उसने किहिस त दूल्हा डौका ल पसीना छूट गे बेटा। काय आदत म काय आदत खराब? है नी? अभी बताथे मोला बर बिहाव हो गे त, कथे कहीं गलत आदत खराब नहीं हे बेटा, एला खियारबे भर मत, ओकर मन से करन देबे। तब पसीना ल पोंछिस ओ दूल्हा। अब बाबा, नहीं तियार भाई, मन से करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चल दिस, शादी हो गे त नदिया के ओ पार ओकर, हाँ, है नी, ससुरार, ए पार ओकर मइके। अब तीजा पोरा के समय आ गे, त ओकर भैया ल कथे, जा न हो, नोनी लेवा के लान लेबे। धरिन आठे के रोटी धरे अउ जाय पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे के रोटी धरे 8 दिन के पहिली तीजा ले जाय, देखत रहा। अउ मोटरा धर के आय तहन बेटी माई मन जान डारे। वाह, एमे गुलगुला भजिया होही बहिनी। पहिली उसने तो गुलगुला भजिया धर के आय। अइस ओकर भैया, आ फगनी, ए खोल ना बहिनी। भैया तइसे ला निकल गे, सुंदर मुंह ढांकी, गोड़ही लोटा म पानी दी, पांव परी। कइसे भैया, कहाँ हे दमांद बाबू? वो तो वहाँ नौकर लगे भैया, उवत जाथे, बुड़त आथे। अब बहिनी, मैं नी रहा रात भर, काबर तोर भौजी एके झन डर रथे। है नी? मैं तीजा ले बर आए हूँ तोला, अब एक काम करहूँ, दोनों झन आ जाहू। दमांद ल घलोक लान लेबे, एक रात रहू, तहन आ जाहू अपन। अइसे किहिस गा, त रात भर रुक जा, नी रुको बहिनी, अउ ले भात वात हवे दे, तो का रखहूँ जाहूँ किहिस। भादो के महीना हे गा, भात वात खाइस, नहाक गे, नदिया ला जांग भर रहिस पानी। हाँ, दिन बुड़ी तब ओकर घर वाला ही तब गरम पानी तिपो डार रहा। हाँ, आन दिन कहीं नहीं पूछे ते ह, मइके जाए बर अब्बड़ इंतजाम। जाना हे मइके, इतनी भारी दिमाग लगाथे दाई मन। हमर गाँव मन तुमन नहीं कहा, हमर गाँव का तुमन कहीं काम ल बनाना हे नहीं, वो दिन अघवा के तोल पानी दे दी, खाए बर बैठार दी, मतलब समझ जा, दार में काला बरी मसाला हे। अउ हमरे घर अघवा के पानी देथे नहीं, मैं समझ जाता हूँ, हाँ, ये 10,000 के कर्जा में बोरी हे। मीठ मीठ गोठियाई तहन जाने रहा, अघवा के दिन पानी दे दी, लेन खा ले तहन बैठे रहो। हाँ, ते समझ जते, तुमन ल बतात हूँ, सावधान रहो तुम। छोकरा मन, का गा, नारी से देवता हारी हमन सकबो जी, देवता पार नहीं पइते हे। ये अब बैठी एक के काम रखाबे तहन वो तो बगल में बैठे हे नहीं, लेबे नहीं, फलाना घर मीटिंग हे तहन ओकर बल्ली से, हमरो बल्ली। कहाँ लेबे यहाँ धान पान हो? कभू कहीं नहीं ले दई। ओ, लान वो पानी के, आधा लोटा पानी छलक दे। भात दे कबे तो थारी पटक दी, फूट जाए, टूट जाए। तहू खा ले कबे, तू मन खा दारू, मर जा। टेंशन शुरू हो गे ना। इसे, हाँ। अब बने बने खाना हे माता मन करना, त हव हव मिला। हाँ, मैं तो उसने करथा, सीधा रही तेला, कैसे मान, जोरदार हे, वो खाही तहन तो जान दाय। कैसे? आई, सीधा रही तेला, हव की तो बने रांध। अब ते कही दे ना, एमे नमक नहीं डारे। तमाशा करत हे, का करत हे, कबे नहीं, बिहान दिन इतना नमक डारही, जहरा बरोबर। का गा? भाई, माता मन के, हमन ला परदेस काटना हे, 12 महीना जिहाँ नहीं तिहाँ रहना हे। हव, छव कथ, बहुत दूर पति कही दे तो हव कथ। का गा, वो मन भोजन बनाथे हमर बर। कैसे हमर आज करेला हा कथ, भले वो छितरा गे, तब ले जोरदार। मन माने खो खो को लगत बता दे। नाराज मत मानो, मैं उसने बोलैया चाप नहीं, बता देता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेकर खाए तेकर गाय। अब भाई, सुंदर भोजन पाथन त कइसे नइ गाबो? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो फगनी कहे लग गे, हम भैया तीजा ले बर आए रिहिसे, अउ तहूँ ल बला हे, अइसे किहिस गा। त कहाँ वो नौकर लगे होते चल दे, हैं? अइसे किहिस गा। अई वो, कहाँ जात रबे भाई, मत जाए सो। अई पहली पहली तीजा हे, सब बेटी बहिनी मन आही। अई वो, जाबो, खा सुत दिस बिचारा, ओला कोचके गा। अई वो, अई वो, त कतक जुवार ले वो मरत रही। तोर मुंह टारबे बिहनिया अमरा दूहूं किहिस। अब बिहनिया अमरा दूहूं किहिस नी, वो रात भर नी सुते, माता मा, नी तुमन अजमाहू। अभी दू दिन कथा होए ना, भुलान दे। अउ कहि दूं, काली तोर माँ घर जाबो वो कहि, वो रात भर नी सुते वो। कते कर हे रे गुड्डू के चटनी हो। वो जोरई में समय बिता दी। अब ओती आए बर, चल ना वो, जाबो, ना ना। एक कनी तो तबाके, तबाके कहे। वो 10 बजे के निकलइया हा, 5 बजा दी, दिन बुड़ा गया। वहाँ निकले बर मुश्किल होथे, एती जाए बर। हवा हे, हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये फगनी तैयार होके बिहनिया ले उन रात के गिरिस पानी गा, रज रज भादो के महीना हे, क्या गा? अब सावन आयो रे, बरसात आयो रे, बादर पानी पूरा, हाँ, बोहाय लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, पूरा आय लग गे दंदन दंदन, पूरा बढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिहनिया कपड़ा लत्ता जोरदारी रहे, चल ना वो, चल ना, अउ त चाहत बना, ऊंचे नी पीबे, नंदिया को पार तो हावे कहा, चाह तक ल नी बने। अइस नंदिया खड़ में गा, त पूरा आगे, अइसे पहिली पानी पूरा आथे, तेमे नहीं जाना चाहिए, नंदिया ना रहो। कई ठन मटेरियल बोहा कहाँ रखे। कइसे? हमर खेत ह नंदिया को पार हे गा। अब एक झन हमर घर कमइया हे, अउ चुंदी झर गे बिचारा के। अरे रापा वो पार हे यार, मुही बांधे रहिथे। मैं जात महाराज की जझंग ले कूद दिस हो। अब नंदिया तीर के त तौरत निकल गे, अउ खड़ तीर में गिस त फक ले उफलई, अउ चुंदी नहीं रहाय, चीला बरोबर चप ले ठन मार दिखाए। से धरिस गा। त फेर पुलिस खस ले निकल गयो। अउ चुंदी रहती त नीलर बटा देती सो। पहिली पानी पूरा आथे तेमे नहीं जाना चाहिए, कई ठन मटेरियल आ। अउ नंदिया पूरा आगे दम दम ले, हे नी? त वो पार के भैंसा ह ये पार चरत रहा, पानी छेका के रहा बिचारा। हे नी? वो पार के भैंसा ये पार चरत। अउ गी नंदिया खड़ में तब कहे लग गे फगनी, अइसने में कइसे जाबे दे पूरा हे। अउ नहका के ले होती त नहका देते। अई हम जाबो तई, अई वो जाबो, अई वो नंदिया खड़ में फट रख दिस वो। नी सकइस एला रात भर अई वही वो तमाशा करे हे। अब पूरा पानी देखत तब वो जहुच कथे, देखिस तो तब भैंसा चरत रहा यार, ये भैंसा हमार गाँव के नहीं हो, जरूर वो पार। कि जवान सट्टा टोरी बड़े जान, अउ भैंसा चरत रहते एक सट्टा मारी जाओ। हाँ, कहीं उठी भैंसा। हाँ, कह करे, दूसरा क्षेत्र में आगे बता मार करत हे। अउ वो पूरा में जझरंग ले कूद दी दादा भैंसा। अब जझरंग ले कूदी तब कहे लग गए, "ए, ए, ए, फगनी, कइसे? तो कपड़ा लत्ता रहन दे, छोड़ दे, ये पूरा तही तान में अमरा दूं, अउ तोला जाना छे ना?" हाँ, तो भैंसा कुछ ही धर सी। वहू देख ले, प्राण ल नहीं देखी, भरे पूरा नहीं देखी। राव ले भैंसा कुछ ही धरी, भैंसा सरसर, सरसर, जाके 50 किलो फगनी तीरा। अब आई नहीं, मध्यम धार तक बनेगी। अब मई धार में गीता ज्यादा रफ्तार रखे दादा। मई धार ह, भैंसा झेले लग गे, ला, ला, कोई भैंसा। अब ओतका बड़ भैंसा झेलाथे त 50 किलो धरे थे, फेर बुड़े, फेर निकले, फेर बुड़े, फेर निकले। भरे पूरा हे, अउ नावा नावा शादी हो, कइसे? ओला देखिस त ओला कहे रहय, "बस झन तियार हो," कहे। तियार बे झन धर बेटा, मया नी सक, भुला गे बिचारा। हे नी? वो दमांद छोकरा कहे लग गे, "बने भैंसा कुछ ही धरे रहे वो, फगनी।" एकर तो आदत रहा, नी धरन तो, मई धार, नी धरन तो, क्योंकि भैंसा ल 50 किलो हल्का हो गे, सर के भैंसा नहा गे, अब ये हे मई धार में बोहात, ये किलबिली हो गे बिचारा, तरी रहा, नी सब कूदी, अउ जझरंग ले, अउ एकर तो दिमाग खराब हो गे, मरे जी एक जवान उसने छोड़ दिस कहीं। अब वो थोरे धरिस, मई चुंदी धरिस, चल, चल, कहिके निकाला। अब गुस्सा अतका बढ़ गे, ते अतका पानी मई तहन निहारी, तब दू मुटका दिस हो, नी धरन तो, अइसे नहीं करन तो, दू मुटका परी तब कथे, धरन तो। आदत ह सुधर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कोई चीज में ना इनकार करे के नहीं हो, कोनो कहाथे, कम से कम ओकर मर्यादा तो राख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई बोल देथे, हे ना, एदे ले अइसे कर देथे, हाँ, हाँ, हाँ। अउ बन परही त कर दे, नहीं कोनो ल बता दे, दे कर दे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये चीज इनकार करे के नहीं हो, इनकार करबे त में अब्बड़ सजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।